होती होती बात। पावर स्टार पवन सिंह भोजपुरी इंडस्ट्री में अपन दम देखा दिल बड़न। काहे रुसेलू गाना ले आके खेसारी लाल यादव के ई देखा दिल बड़न कि यादव जी के झंडा फुस हो गई। काहे से कि खेसारी लाल यादव के पीछे दिन एगो गाना बहुत ब्लॉकबस्टर आई है, लेकिन पवन सिंह अपन गाना ले आके भैया ई साबित कर दिलन कि भोजपुरी इंडस्ट्री में हमरे चली आ हमरे चलल बा। पवन सिंह के गाना के इतना इंतजार होत रहे भैया, इतना फैन इंतजार करते रहे, काहे रुसेलू कि भैया ई अब ओबा तोबा हो गए भोजपुरी इंडस्ट्री में। पवन सिंह के पोस्टर खाली लॉन्च करके 6 दिन से इंतजार करावल जाता रहे, लेकिन गाना भी उतने बेहतरीन लेवल के गाना लेके आइल बन पावर स्टार पवन सिंह। जलवा तो भैया बढ़ले बा पावर स्टार पवन सिंह के ना। देखो क्रेज कहल जाला भोजपुरी इंडस्ट्री में के करता पावर स्टार पवन सिंह के। देखो गाना के क्रेज 7 घंटा में 1 मिलियन गाना के व्यू चल जाओ भाई, कहल जाला एकरा के भोजपुरी इंडस्ट्री में ऐसा अगर व्यू चल जाई तो भैया ब्लॉकबस्टर गाना हो जाला। पावर स्टार पवन सिंह और शिवानी सिंह और ईशानी घोष मिल के पवन सिंह के गाना बेहतरीन लेवल के बन गई बा। अब सोचा कि जब ई गाना बाजी और जब ग्राउंड लेवल पर गाना बाजी पावर स्टार पवन सिंह के तो का एकदम धुन छड़ी आ पवन सिंह के का क्रेज आ इमेज बन। तो भैया तोहन जना के ई गाना कैसा लागल है, काहे रुसेलू, एगो छोटा सा प्यारा सा कमेंट करके जरूर बताइए।